दिन प दिन बिगड़ल जाता देशवा के दशा प्यार छोड़ब की ना। चार चार लइका के माई हो आई गईली भारत में ना। हमका लगत बाटे यही जासूस पाकिस्तान के भारत में घुसल बाड़ी देशवा के हमारे हो रही बरे। सचिन भैया के तहिन नाही दुल्हनिया कैसे हो सचिन के मम्मी पापा ए ना रखे बड़े। ऐसन एक गो लड़का नाही रहत तब पापा नाही माने। कैसे मुसलमान के हो